राम राम है बेटा, राम राम है। अबे माघी करवा चौथ को बरत आवे, तिलकुटे को, जो भाई थारो बरत आसी अबे तिलकुटे को, थे सुण लीजो। तो सात दिराणी जेठाणी ही, सात दिराणी जेठाणी ही, जो छवां के तो औलाद ही, बिचाळली के टाबर कोनी। टाबर कोनी तो बे सारा ही बिने दुरियां छुरियां राखे, बापड़ी ने चौथ को बरत आ गयो। अर बे तो हाली तो खेतां में उठ गया। अर बे कहे के चालो आपां चटके सी चालां माटी लियावां, जको सोणी माटी ल्यागे चौका लगा के कहाणी सुणस्यां का बां। तो बाई उठ गई, के भाई तेरो कसियो न्यारो ले ले, मैं तने कसियो कोन द्यां। बण बिचारी आप कसियो न्यारो ले लियो, जागे माटी खोदण लागी। तो दिराणी जेठाणी कहे, भाई तू निपुत्री है, तेरी माटी म्हे ना रळावां अर ना तू खोद एकर, म्हारूं बाद में खोद ले। बा बिचारी बैठी रही, बा छवां बठळ भर लिया। बा कहे, भाई रुक जाओ, मने ही चका दियो, मेरे तो आदमी को स्वभाव बहुत गंदो है, मारेगो कूटेगो, अर थे मने सागे ले चालियो। के मैं तो भाई बेली कोनी, तेरे के टाबर रोवे, म्हारे तो घरे टाबर रोवे, हाली अड़ीके खेत में, अर खोद ले थे चक ल्याई। बे तो छऊं घरे आगी, अर बा बिचारी खोद के माटी बठळ भर लियो तकड़ो, तो खंधे पर बैठी रोवे, अर बठळ चकीजे कोनी। इतने बुढ़िया डोकरी, अर करवा चौथ हाथ में टोकरी, करवा चौथ बुढ़िया डोकरी बण के आई। के बाई बुढ़िया डोकरी, तू मने बठळ चका दे, तेरो राम भलो करे, मैं घरे जाऊं। दिराणी जिठाणी कहाणी सुण लेसी, फेर मने कोई कह कोनी। अर आदमी को से स्वभाव है, अर बो मने मारसी के रोटियां नोजी मोड़ो। के ओ बठळ ता के भाई तू के कर दे? के भाई बे जे करे नी 1.25 सेर को तिलकुटो तो मैं मेरे छोरो जे तो 5.25 सेर को कर द्यूं। के पक्की रही? के हाँ कर द्यूंगा। के तो के भाई तू इयां कर, बठळ रिता दे तेरो। तो बण आपके माटी और बठळ रिता दियो। मेरे कहे के करी के तू हाँ करस्यूं। तो माटी को बठळ रिता दीन दियो और कसियो को डांडो काढ़ ले के, डांडो काढ़ लियो, काढ़ के कसियो पासे मेल दियो, के आधो ओढ़णियो पाड़ ले, आधो ओढ़णियो पाड़ लियो। अर कही डांडा ने तू पलेट ले के ओढ़णिया के मार ई बठळ में मेल ले, अर कसियो ले ले हाथ में। अर तू सोवे कठे? के बाई के सोऊं, इन्ने डांगर बंधा, इन्ने तूड़ी पड़ी है, बिचाला मेरो मांचो है। के तो बठे ही उठ जाई, तेरे गाभां के मां है नी, बठळ तो मेल देई, कसियो मेल देई माचा के नीचे, अर तू इन्ने बरोबर सुणा लेई तेरे, अर रजाई ओढ़ के मुंह ढक के सो जाई। जित्ते कोई ना आगे बतला, जित्ते तू मुंह ना उघाड़ी। के चंगा भाई। घरे आई, के बा आगे राण ने कुण चकाओ, के कोई लाधी कोनी, खाली जाइए बठलियो को थोड़ो घणो दगड़ियो लाइए तो भलाई। तो जागे बा तो सोगी मेल के बठळ। टाबर आया के काकी कहाणी सुण ले, फेर मेरी माँ तो खीजेगी, तने कहाणी कुण केसी के। ए ताई तो खड़ी जा कहाणी सुण ले, भाई मेरी माँ तो फेर दूसरे तने कहाणी कोन कहेगी, अब सुणे तो सुण ले, ना सुणे तो बे तो कहाणी सुण लाग रही है। बा उठ गई। फेर आया टाबर, के तेरा नेरा काढ़बो करस्यां के मेरी माँ और कहाणी सुण के खीजेगी, फेर कोई कोन कहेगो तने कहाणी के। के बेटा तेरी माँ ने या कह दे, के भाई मने तो अठे ही आगे कहाणी कह देसी। अर मेरे तो बेटा नानी हो गयो जको मेरे तो आईजे कोनी। के खड़्या तेरे गीगो के। बण खेंची रजाई चगे देखे तो छोटो सो छोरो और कसिये के डांडे को बण गयो, अर गूंठा चूसे। गूंठा चूसे न कहे, ए माँ, ए माँ, साची काकी के तो छोरो हो गयो, ए माँ ताई के छोरो हो गयो, साची ये नानो सो भाग्यो है, गूंठा चूसे। तो वे कहाणी सुण गे, लोटा डाल गे, अर फेर गई। एक किंगो पिछलारू चगे ल्याई है, किंगो दाबेड़ो चगे ल्याई है, डाकण है, शहरी है के, तो किंगो ल्याई है चगे, तेरो तो कीं बिगड़े कोनी, मने मरवा सी के किंगो कालजो काढ़ के ल्याई, के भाई मैं तो किंगो ही कोन ल्याई। अर एक बूढ़ी सी डोकरी फिरे हाथ में टोकरी छाणा चुगती, अर बण मने तो भाई यां कह्यो के माटी गेर दे, कसिये को डांडो काढ़ ले। मैं भाई कसिये को डांडो काढ़ लियो, माटी गेर दी, बठळ खाली कर लियो और का दौड़ न्यो पाड़ गे, अरे डांडा का पलेट ले। अर कह तू सोवे नी, बठे जाके सो जाई भाई, ओ पड़्यो कसियो, कसिये का डांडा को छोरो बण्यो है, मैं तो किंगो ही कोन ल्याई, ना मेरो पेट उतार गो है। फेर गई सासू कने, के सासू कसियो पड़्यो है, अर कह बण्यो तो कसिये के डांडा को, चौथ माता टूठी है बिने, अर चालो के थाली बजाओ के, चलो आपणो अंस बधियो, डांडा डूंडा कुकरियो। गई सासू जागे अर कहे बेटा माने ना मरवा दे, के ना सासू मन तो चौथ माता टूठी है, चौथ को दिन आज, अर कसी है डांडे को छोरो बण्या, ना मेरो पेट उतारे, ना मैं कीं कोई ल्याई। तो सासू ले गई थाली, अर बठूं लागी बजाण ने, तो बिन्नो बेटो तो आवे क्रोफ होयोड़ो है, तो मोढे पर जेई पायचा टांगेड़ा, अर आवे बकराल हुई, के रांड के दोपहरो आ गयो और के भूख मरूं, रद्दी टुकड़ा लेगे कोनी आई के। तो बा माँ थाली बजा ने बण देख्यो टाबर जा भाज्या, ताया मेरी ताई के नानी गयो, काका मेरी काकी के नानी गयो, के सब बुझा पड़ी है विंगे के किंगो ल्याई रांड के। यां कर गेर माँ पुठी मुड़ी न थोड़ो सो ढीलो पड़ गयो, भी थाली तो बाजे, कोई बिरतंग तो है, आंगे तो टाबर सगलां गे मोटा मोटा है। धीमो पड़ गयो न आगे आगे तो माँ जावे, लार लार बेटो जावे, न बिंगे सिर गे ऊपर आके वार गे थाली, थाली सिराणे मेल दी, पुठी मुड़ गे, कहे बेटा मार ना दे, छोरे के लाग जी। मसाई तो छोरो है, चौथ माता टूठी है, कसी के डांडो को बण्यो है, या निर्दोष है, इने कोई दोष कोनी के, इने चौथ माता टूठी है के। अर तू बेटा मार ना दे। जणा बण देख्यो, देख्यो तो सच्ची छोरो, तो के मेरी रोटी? के चाल बेटा रोटी तने मैं जिमास्यूं, अर तू मार ना दे। तो बठूं आपके दिराणी जिठाणी सारी आई, बिंगा माचा सारा चौको लगायो, बिंगा हाथ लगा लगा के बिने कहाणी कही, बिंगो हाथ लगवा के सूरज ने अर्घ लगायो, लोटो डाल्यो, बिने चा पाणी दियो, अर आथण गे बिने आपके बिंगो हाथ लगा के लोटे के सूरज ने अर्घ लगायो, फेर बिने बना के भोजन जिमायो, व्रत खुलायो बिंगो। तो 5-7 दिन होए ते नाम निकल गयो, नाम निकल गयो, बा तिलकुटो तो भूल गई, अर करियो कोनी, दादी दादा क्यों याद आओ, माँ गई कोनी आयो। तो इयां करता करावता जलुआ पूज ली, तिलकुटो कोनी करियो, पार्टी कर दी, तिलकुटो कोनी करियो। तो वो तो दिन दूणो रात चौगणो बधाई तने बिंगे पेट उतार 2 साल बाद में छोरी होगी। के ले भाई मेरी चौथ माता अच्छी टूठी, जो मेरे पेट उतार छोरी होगी, मेरे छोरो हो गयो, छोरी होगी, दो टाबर हो गया। तो वो तो भाई सूरज की बिंगी किरण एक सो सूनो बन गयो, छोरो तो आवे जावे रिश्तेदार तो। के माँ, के रोज की आदमी क्यां आवे इत्ता अपने घरे, के लेणा आवे के? के बेटा तेरो बाप पंचोडियो तो, अर पंचां बैठतो न्याव करतो, जदे न्याव कराण आवे। के ना माँ, न्याव कराण कोनी आवे। के तो? के रिश्ते की बात किंगी करे, ए कह नी के माने के रिश्तो कर लियो, के छोरी देवां, छोरी देवां, छोरी किन्ने दे? के बेटा तू टाबर है, एक करी रिश्तो कोनी करां, जवान हो जा। के ना मैं कोनी टाबर, मेरे रिश्तो कर दे। जना कह के ले भाई रिश्तो कर दियां के। फिर वो कह के भाई रिश्तो तो कर लेस्यां म्हे, पण के मेरी छोरी कहेगी नी ज्यूं करना पड़सी। के ला टाबर के मांगेगी, सूट मांगेगी, कोई गुड्डी मांगेगी, कोई साड़ी मांगे, और के मांगेगी दे देस्यां कहीं। थारी छोरी कहसी ज्यूं कर लेस्यां। तो भाई ब्याह मांड दियो, ब्याह मांड दियो ना, अच्छी तरिया बीन बन गयो। बीन बन गया, निकासी होण लग गयो। जना बा छोरी के बाबा, कहा के मेरो भाई मोड़ा नीच कर कोन टपे। के क्यों बेटा? के ना, इसो सोहणो सिंगारियो बेटा, तू के मोड़ा नीच कर कोन टपण दे। के ना, अठे बारनो काढो, कंध फोड़ो, अठे टपेगो मेरो भाई तो। तो वो बाप तो उदासी उदासी में फिरे, सारा चेळ के फिरे राजी राजी, वो कहे भी लकड़ी को डांडे को छोरो है, किसे न्याल करे। तो बाप ने या उदासी, तो माँ निकासी करके बोबो देण लागी बेटे ने, जना आपकी भी निकासी करूँ। जद मोड़ो तो दे दे नीचा पड़्यो करे। बेटा पुठो किसो कासी बेटो, साची कह छोरी बापड़ी, छोरी तो सगी ली छ। तो पोगो माघो महीनो, माघी चौथ, किसा तावड़ा तपे, आगे बरात चाल पड़ी, चालता चालता छोरा तो हट पकड़ लियो के भाई मैं तो तावड़ो तपे जको पीपल नीचे सारो ली छा। के भैया आपां अठे बिसोणी कोन ल्यां, आपां खेरड़ियो है नी, ओ जंटियो इंगे नीचे ली छा। के ना, मैं तो पीपल नीचे जाऊँ। धक्को कर गया आगे भाई को घोड़ो लारे बेन गो, अर कने सी गया इतने डालो टूट्यो मोटो जरड़ जप जको घोड़े गे मुंह पर लागी, बिंगे थोड़ी थोड़ी झपट लागी। के ले भाई अब मर जा के माघे महीने किसो तावड़ो वे बन के जिद कर लियो के ठा छो कासी। तो भी और ही और उदासी आवा बाप के। थोड़ो सो चाल्यो आगे कुओ, के मैं तो तिस मरूं पाणी पीसूं। के बेटा अब गाम नेड़े ही आगे, तू के पाणी पीसी, आपां ने घणी सेवा करसी, चालां। के ना अठे पीसूं पाणी। तो वा आपसरी में पोतिया जोड़ गए, डोली सारी, डोली सारी तो अध बिचाले गई तने कुओ मिल गयो। के ले भी बेटो पुठो कोनी आ। तो बाप एन उदास हो गयो, इतने घरे पहुंच गया। घरे पहुंच गया तो तोरण सेला हो गया। अर चालो भाई, अब कह फेरां पर। जना बा छोरी कहे, मैं कह्यो न थाने, मैं कहूँगा ज्यूं करनो पड़सी। कहा, हाँ भाई करस्यां, बता के लिए? के कीं कोन ल्यूं मैं, ईंगी छात तुड़ाओ, मेरो भाई लेटर नीसकर कोन टप्पे, फूलां की छात नीसकर टप्पे। कह ले देख, सीख सुणी सो मनाई, अर के लेटर तुड़ाओ, तुड़ा दियो भाई। लेटर तुड़ा के बींद टप्पे बित्ती बित्ती दूर के मार फूलां की छात लगा दी। बो टप्प्यो नी बठकर बे धे धे फूलां की छात तो बिंगे ऊपर आ पड़ी। कह ले भाई, अब लेटर वारे तो बेटो कोन बचा। तो उठ गयो, अच्छी तरिया फेरा हो गया, अर भीर कर दिया। भीर कर दिया जना पुठो आवे। पुठो आवे ने भाई छोरा तो बापड़ा भाजे ही सगाला, बधाई ल्याओ भाई, बधाई ल्याओ। जना बो कहे, मैं तिस मरूं, जो मैं तो पानी पीसूं के। जना कहे के बेटा, अब किस्यो पानी पीसी, बे गया जका पानी लियासी तेरे खातर, सागे बधाई ल्यासी, आपणे गाम का सारा आ गया, अर अब कहे घरे ही चालां। के ना, मैं तो तिस्यो पानी पीसी, तन वो तो धम देनी जोहड़े में छाल मार गयो। जोहड़े में छाल मार गयो, ढोल नगारा मूंधा मार लिया, रोवे पिटे, अब भाई के करां, के बधारां। जद बा बीनणी तो बठे ही बैठ गई, जोहड़े के ऊपर ही, के मेरे तो झूंपड़ी मांड दियो, अर मैं तो जाऊं कोनी, ना तो बिना बधारी सासू घरे जाऊं, ना जाऊं पूठी चंवरी धोकण ने, मैं तो अठे ही रहसूं। तो भाई कह गूंगी, अठे तेरो के रह गयो, एक जी के तने लारे लगाई, कोई जी रह्यो कोनी, आपणो के सीर अठे, पूठी चाल आपणे घरे, कोई और देखां। कह ना, मैं तो जाऊं ही कोनी। तो बा हांड पकड़ गई बठे। तो भाई बठे कई दिन तो बिंगे मिन्नतां करी, फिर बुला परचा के सासराला घरे ले गया। भाई तो उठ गयो, कोनी गई। घरे ले गया तो 12 महीना हूँ अब आ माघी चौथ आवे, करवा चौथ मोटी हुवे आओ, जीवण देवड़ी आओ ही देवे, जीवण ते दान, अरे आ ई मोटी चौथ है। तो बा कह आज आपां पाणी चालां, माँ उठ गई भैंस्यां पाणे। तो भाभी तो कह पाणी चालां, नणद कह मेरी माँ मने आतां ही कूटसी, भाभी तू ना जा, मैं पाणी ल्या दूं। कह ना, मैं तो जाऊंगा, आज रूं ही कोनी। धक्का मोटो सारो लेगे घड़ो और आगे आगे नणद, लार लार भरजाई चाल पड़ी, जोहड़ा पर, सागी जोहड़ा पर उठ गई। सागी जोहड़ा पर उठ गई, नणद तो घड़ो भरियो न भरीज गयो, डबो काढ़ ल्याई। अर भाभी आलो घड़ो डबो है, जिन्ने गुचल के खावे, इन्ने गुचल के खावे, घड़ो को डूबे। के थे इन्ने बिन्ने ख्यात राखो, कोई आदमी ना देखे, किसी आंगी बहू जोहड़े में बड़ रही है, अर मन्ने बता दियो और मैं भर ल्याऊं, के मोटो है घड़ो जको मैं भर ल्याऊं। बा भाज गे मां बड़ी, मां बड़ी तो बो तो नीसरियो ठम ठम करतो, आगे सिर में मारियो गेडियो। के बिना बधारी बीनणी तू जोहड़े पर पाणी ने क्यों आई? के भाई मन्ने तो समझ कोन लागी, कुण है कुण ना है, तू मेरे दूसर मार गेडियो। दूसर फेर आयो, फेर गेडियो मारियो, के बिना बधारी बीनणी तू जोहड़े पर पाणी ने क्यों आई? के भाई मन्ने समझ कोनी आई। तो बा हाथ मारे, बो पकड़ीज्यो कोनी। तीसर फेर गेडियो मारियो जद बने पकड़ लियो। पकड़ लियो जना के बोल, अब बारे आजा। के बारे कोनी आऊं। के क्यों? के मेरी मांग तू पूरी कोनी कर सके, मेरी मांग मोटी है। के के मांग है तेरी, मैं पूरी करूंगा। के अर मैं के अब छोड़ूं कोनी, अर मां कोन जाण दूं, का मने ले चाल। के तू तो मर जाएगी मां, अर मैं जीवतो हूँ, पण आज जद लुगाइयां चांद उग जाएगो, अर्घ लगा के बरत खोल लेगी नी, जद मेरी मृत्यु है। 12 महीना तो मैं जीवतो, ले तेरूं हुवे तो मेरी मांग पूरी कर दे, मैं जीवतो रह जीसी। के हाँ मैं करस्यूं, तू बता तो सरी मने। के मेरी माँ बोलियो, जलम्यो पेट पड़्यो जद भी 5.25 सेर को तिलकुटो कर दियो, मेरी माँ करियो कोनी 1.25 सेर को। अब मैं 20 ही सवायो ल्यूं, 1.25 मण को तिलकुटो करे तो मैं बाहर आऊं और बो ही कर दूं। के भी सारो नगर नूतो दे दियो, दिन गेला गोठे जोहड़े पर ही बनाओ और जोहड़े पर ही खुआओ। ए तीन पींडियां रेसी, तेरो और मेरो और एक मेरी माँ को, जद बाहर आस्यूं कोन्या। तो बा नणद ने कहे, के भी थे जाओ घरे अर माँ ने ल्याओ बुला के। तो बा नणद तो घरे गई, कूकती पिटती गई जना आपके माँ तो आई, हाथ में लाठी थी, भैंस्यां पागे आई। आई जना आप कहे के तेरी भाभी कठे? के भाभी तो मेरूं धक्का पाड़ने उठ गई। अर के बा तो बठी बैठी आई कोनी। बा लागी बिने कूटण, ए माँ मने मार ना, मेरी बात तो सुण ले, मेरी बात तो सुण ले। इतने ने बाप आयो भाजगे। के ईंगी बात तो सुण लिया, के कहे, की कारण तो बा बैठी है ही, एक रुक। जना के हाँ, के हाँ, कहेंगे कि मेरो भाई है जीवतो। आज अर्घ लगावेगी लुगाइयां, बरत खोलेगी, इत्ते ताई मेरो भाई जीवतो रहसी, फेर मेरो भाई मर जाएगो। अर बिछो को बिछो, बिंगा तो सेवरा ही कोनी बिजेड़ा कर। के तू के मांगे? के बो इयां कहे के भी माँ ने अर बाप ने दोन्यां ल्या अठे। अर फेर थाने भाभी बात बतावेगी, अर थे सुण लियो और मन्ने ना मारो। अब बाप कह राण रो रो के आंधा हो गया, 12 महीना हो गया, अर तू अब जिद पकड़ के छोरी ने कूटे, चाल के। तो बाप भाज्यो भी हो आगे, माँ भाजी भी हो लारे, आया बी बहू कने। के बेटा हाँ के मांगे है वो? के सासू मांग पूरी करे तो बताऊँ, नी सो कोन बताऊँ। बा सासू बहू ने पूछे, बहू ने पूछे तो बहू कहे, भाई सासू तिलकुटो बोल्यो थे 5.25 सेर को, अर थे कर्यो कोनी सेर को ही। तो कहे, थारो बेटो अजे ताई तो है जीवतो। अर अब ए मांगे 1.25 मण को, 1.25 मण को तिलकुटो करो, अठे जोड़े परी बणाओ और जोड़े परी बरताओ। ए तीन पींडियां रेसी, थारो और मेरो और थारे बेटे को, जद थारो बेटो बाहर आसी, नी तो चौथ को व्रत खुले बाद में थारो बेटो खत्म है। आज ताई तो मैं सुहागण हूँ के। तो कह ससुरो कह बेटा, तू 1.25 मण को कह, मैं 1.25 मण को कर दी, मेरो बेटो आ जाए तो। कह तो करो, मैं तो घरे तो जाऊँ कोनी। तो बण तो सुसरे तो गाडा मंगा लिया, गुड़ गा अर तिलां गा, तिलकुटो बनाणो चालू कर दियो, नगर ने नूतो दे दियो, रास्ता रोक लिया चारूं मेरूं। दिन गे लाग्या जको आपके तिलकुटो बनाता बनाता दिन छिप गयो। तीन पींडियां बच गया। तीन पींडियां बच गया, जना फेर के अब सासू मार लो बेटे ने, अब आसी बेटो के। जद कह के बेटा अब तो बाहर आ जा, मेरी भूली रहेगी, सारी गलती मेरी है बेटा, मैं तेरे को माफी मांगू। अब तैं मांग्यो नी, बिनो स्वायो कर दियो मैं, अब तू बाहर आ जा। तो ठम ठम करतो बेटो तो बाहर आ गयो, बेटा का भीजेड़ा कोनी सेवरा ई, एडा जोड़ा माऊं निकल के आयो। अब सुसरा म्हाने बधार के ले चाल घरे, अर जिसा ब्याह में ढोल नगारा ल्यायो नी, बिसा ही करके म्हाने घरे ले चाल। तो सासू कोड कुड़ाई आई, सुसरे बापड़े ढोल डमका से बुलाया अच्छी तरियां, अर गाजा बाजा गाना बाणा करतो फिरे, राजी हो गयो। अर सासू आगे चाम की चोली पेर ली, लोग कनातण आली लुगाइयां भेळी होगी। अर बधारण लागी बेटे ने, जणा बत्तीसों धार छूटी सासू की, जको बहू को तो ओलो भीज गयो और बेटे की दाढ़ी मोछ भीज गई। के बेटो तो मेरो ही है, चौथ माता मने सचो दियो, पण मैं मेरो परण भूल गई, मैं तिलकुटो करियो कोनी। फेर बा बधार के आपके घरे लेगी, अच्छी तरिया बां तीन्यां भोग लगाया, अर पिंडिया आपका तिलकुटा आला खाया, तो बेटो सरजीवण हो गयो। हे चौथ माता, बिने सुहाग दियो नी बिस्यो सबने ही देई, सा फोड़ा किने ना घाली। राम ही राम। राम राम बेटा, राम राम है। आ कहानी थाने बढ़िया लागी तो थे अब चौथ को बरत आसी, लालड़ो बटन दबाइयो, संझा घंटी बजाइयो, अर केसर नानी के नाम स्यूं आ कहानी थे सुण लियो। मान लियो किने काम में ना ही टेम लाग्यो, कोई ना ही आवे तो थे थारी घरे ही फोन मेल के अर आ कहानी सुण लियो थाने। राम ही राम भाई।